त्याचा मुगे जशी म्हाका गिफ्ट घेणे इला टू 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 कितू गिफ्ट आणायचं मुगे गिफ्ट सगळे फीलिंग अच्छा खबर है तो कधीच मला फनी है या वेरी फनी होई मुगे काली टक टक जाता हमने बजाचे गिफ्ट अरे वो तो वाले साथ Ato, sobrang cool, no? Ay, huwag ko. Wow, panto na Jessica. So Jessica will give one more for okay. So all Jessica. आंटी बोसवा था That's right. Excuse Jessie, huh? I have to guess Jessie give gift. Excuse First is the chocolate hoy pura. मामा दादा किस There bahar ko. Away there. Hey. Jessie is helping me. अल्लाह ऐसा तो सच क्या नहीं Thank you. Okay. Fast करू बटा. आता साइडिंग गेला एक go. automatic back seater. yeah because they are nasty gift for them bye bye कैमरा बोले मना नहीं बोल हाँ फर्स्ट गेम बोल हाँ अब Thank you, Jess. Okay, आज टेस्ट करना हमें मागी को तो हेलो हमारा ये उसका बेडरूम है हाँ मस्त छोटा मोटा है एक्सपोर्ट वाले फैंसी वाला गर्मी लगता है ना इंगा अब दार काढा हातवर हात वाढा नाश को बडा अब इमोशनल I might get emotional damage now. Go ahead, my Asna they want to not than cockroaches. Wow. Wait, let me give you one हे cake. ऊपर आवाज देता अरे पण बारके गिफ्ट पुढे ना काय अरे छोड़ लागले Guys, look at this man. Oh my god. Let me give you one man. Jessica. Open it. I'm giving you one more. Open it. They're so cute. But still वो open कर पाए. Okay. वही को open बताओ. Overacting के लिए 50 रुपए कट. Overacting के लिए 50 रुपए Bro, this is not overacting. I'm so happy. Hello. I don't have words. Max will have to order this medal. मग रोड व्हायचा. आमचे तो आहे पासून सिलेक्ट केलंय बेटर दॅन आय मीन लोटस का फेशियल किट वाओ सी This is the funniest. ओके This is the funniest and she needed this in her room. राम मुझे रूम आए हुए Yeah, because her room stinks. कौन है ये लोग कहां से आते हैं कैसे बुड्ढा जब मुझे रूम बहुत है जाती तो लोग एयर फ्रेशनर Yeah. ओह माय गॉड एयर फ्रेशनर तो मला देखो रूम वास असणार हाँ आज पानी बरबाद रूमात अच्छा है ना खुशबू मस्त है अब सोना नाव का इसको देखो थोड़ा नहीं तू मानना बता ये हमारा इधर अवेलेबल है लेमन
तेरे को इससे तो दूसरा एक देगा वो लेना है, इसको फेंक दे। मेरे पास जो है वो वाला है। ओए मां खबर है कितने अच्छा तो ही दिता हुई तो कैसे मैं तेरे को देगा जस्मिन का एक। अरे नहीं ए मां खबर है कितने अच्छे है ना नाइस नाइस अंदर से ऊपर अरे कैसे पता नहीं मुझसे यार तुम क्लोज आई जा तुम ना कालो क्लोज हां दस्ता मार है भाई। रुक कौन होता है itu bidano first matches no this is for your underarms and this I choose for you भाई बॉम कितना मारतू वो मैंने कैसे दिया हेलो close close this is for my हेलो underarms मुझको है सोले तुम लोग कार से निकला क्या? close your eyes ठीक है Wow. ओके ओके ये हुई माँ की शैम्पू वैम्पू की आप चलो हाँ yeah mama select चला special तो बॉडी वॉश आई थिंक सो नुक माग जैसिन सगळे ब्युटी प्रोडक्ट्स दिले असतात नुको हाँ हे कुया आहे नुसता बट आई लव बॉडी वॉश आई यूज बॉडी वॉश डेंजरस आई गो फॉर दिस लिपस्टिक आई थिंक सो इट्स अ लिपस्टिक नो nail paint she likes pink that's why so I love it I like red and pink also red is my color but it's cute nail paint but body you know glossy nail paint no बरे दिसते आधी ज्याने वो behind glossy red I this line दाखवतो त्या because I पिक आणि मागी एअर किट करतोली जस्ट यू नो not ready oh na egg clip oh but I repeat केला then सगळ्या मोबाईल चालले So? pencil like favorite thing I know your favorite things I feel like crying I'm very much emotional right now thank you Amber thank you I'm sorry and this is the best trick so if you like the design of it एजे हाँ बरे हाँ मुगे ऐसा ले लांबेल्या जोडे क्लिपा घेका केसा असली क्लिप लागताय नाइस एम्बर नाइस थँक्स जसी बरे हेल्पफुल so back one चलो oh वैक्स स्ट्रिप 100% शुअर हाँ वैक्स स्ट्रिप हाँ नको वैक्स स्ट्रिप nice I'll go for something else Teddy this I choose for you because you love I love it Teddy Teddy Wow, but that's so legal. no जोया किती क्यूट हा तो सिम्बा के तोड़ा को आणि मुझे एंग्री बडू ऐसो सिम्बा के बोयणेशी बोर हा क्यूट सिम्बा थोरे जेलस जातो ना मोरे ना रमो oops no oops nice Manu I can't trust tissue paper yeah because you like tissue oh carry I carry no I like tissue papers to rob I rob a lot of tissue paper हुई रेस्टोरेंट ऑल्सो हुई शॉपार सो ता tissue paper तेक लागो मेंशन आयजले आबे टिश्यू पयले कांड दोरे that tissue paper चोरा please be aware so that pick it polish yeah but a cute this is customer I bought this for you because I lip balm असतो so हे कितू चितीत म्हणजे हुई न धर खाते ते रुला देगी यार रुला देगी क्या मुझको अभी तू बढ़िया think that way ब्रो
स्ट्रॉबेरी वास येता नको नको And one thing is there that you will like very much. One thing. म्हाका मातशें चूज करपाक दूख जाता आनी गो फॉर अ स्मॉलर वन candy this is candy for sure And because I am a chocolate lover so म्हाका chocolates म्हळ्यार व्हडलें paper. Taste it. Mama, this one left it. बरें पॅकींग केलां जशी तींग वोसोंक पळय अशें करून भायर बी धाडटाय जाल्यार पॅकींग सिल्को जाय तेंका सिल्किंगा कामां बरें हा ई खात बरें हा बरें हा More three are there. म्हाका स्ट्रेस जाता मातशें खूंय चूज करूं खूंय चूज कोणाक This is nice. I bet this is nice. Okay. Oh, so many are there. I didn't आनी know आहा आनी also. आहा Wait, give this. मातशें स्ट्रेस जाता म्हाका Wait, this I choose for you. एक गिफ्टांतल्यान कितें भायर सरोंक शकता सो अपना दिल और धड़कनों को थोड़ा सा थाम के रखो हांव हिटर ऑर्डर करपाक सोदता म्हणजे जशी हिटर टिश्यू पेपर आमी तो आनी कितें आसतलें darling. Now, oh, this you will like it. Good. 都这样，我这样。 बाबा बाबे जेम है थोड़ी बॉसन से जात भेगी सुबह उठा थे 6 बजे से बनाए Why I choose this, you know? Anklet या bracelet? Same. Anklet or bracelet? Yeah. Anklet. Yeah. Anklet. Aku gak nampak ya. Eh? Nampak aku gak deh. Oh. But beautiful. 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 This you will love it. Oh no. Oh, आईने तू शोधून काढा. तू क्यूट पॅकेजिंग केला आणि तू दाखलो असं केलं आता हे ऑलमोस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 गिफ्ट ओपन केले मुगो ना हो ना. હવે તો બાકી કામ કરો પછી और तुगे शोधून માં કેટલો ટાઈમ લાગોરા ઓ कोण आज मामा खबर ना रे तो जो वो तू म्हणशील का but I know your choice. कोण बेव दिनु No. But I know your choice. मला शोधून इतको टाइम गेला हो नाही पाऊंड पर्स घाता हांवें एक व्हिडिओ मेन्शन देखून केलो हांव कालचें जे दोनां काल हांव फोटोशूट करपा आसलेलें तेदो हांवें मेन्शन केलां की म्हाका पर्स घालपाक चड लायक जाता म्हूण पर्स एन्ड चोय तेक मुगे चॉयस हांव बरें तूं व्हडल्या भितर कितें सांगू मातशें रिस्की कितें आसूं शकता तूं देखून ना ड्रेस ओ बघा because risky is Okay. दोनों में से एक. रोपा वास बरो आहा आनी रोप बरो आहा Pencil or choose one. Choose one or choose one. तू सांगा चूज कर होय काय नाही तो ओ ओ सर बोलते म्हणजे मला खबर नाही सगळं ऐसे ब्लाउज बोले हां मुझे मामा चालेल. काय करा ते तर ना बरोबर आणि मोठा पण बरोबर मोबाईल आहे. क्या हे की तू शो बो या हां कैसा करता तो कैसा इंगा हाडला किती गे जेम है तो
असं न्हीद रे हो हांव मागीर ओपन करता आता आपण कोण नो आय कांट ओपन दॅट हांव मागीर ओपन करने दो करने दो। करता हांव ओपन करता करो करो कोई बात नहीं। now I open this. Oh, we be guessing here, no? Huh? Oh yeah. Oh Nana दिला दुखा. अरे sorry. ના એમ્બલાન દીધો नाही और जैसे याद घेणे भी करना. नाही तर ના એમ્બલાન દીધો all together. All together, hore सांगू. मला Ever hore together. ग्रीन पीस। ના એમ્બલા કે જેસી હેલો तुला काय खावपाचे I love butter. फ्रीज में रख दो इसको खराब हो जाएगा। I love butter. तो ग्रीन पिझ्झा पैकेट डाला. So sweet of you, Jessie. आज घरा कोई वाली कोई थी बाबा. Nice. એમ્બલા કે Come on. Let's ready करना. Yeah, Masha, don't. This is personal thing. Oh Maka Moga and Amber, happy birthday love from Amber. Thank you love from love. Yeah. Hello, मुझे बड़ा फोटो आता है नो. So This is something aesthetic. That's बड़ा है why. हाँ हरे बड़ा हाँ. मुझे हरे मिला येलो कलर फोटा आंटी मुझे लाइट हो. Oh, yellow color Soy. photo. Hello soy go ton soy go. Yeah. It looks nice now. ये और बड़ा हाँ. Now, which one are opening? और कौन गोइंग हाँ तो? That is something aesthetic. Paint है so paint. Yeah, that is something Bora. aesthetic. मान लिया तुमको मैंने. अपने को नींद है। माका और किंडर जॉय दिला. સુબે ઉઠ્યો ओके एक किंडर जॉय मेरे माका. I will get the present. Right? It is I like तेरा नहीं है ना? lot. तेरा नहीं है या उसका है क्या? उसका है किंडर जॉय तेरा नहीं है। ऊपर बैठा रिपोर्ट आता है. ऐसे इधर ही बस। I don't know this. સુબે છે आणि माका ही कोण तरी दिला. मिलू आंटी एप्रिल आंटी दिला. ચોકલેટ चॉकलेट होती गाडी तो माझ्या वेळ झाला आहे ना. Let's look. Wow. माझ्या वेळ झाला but Let's see. wow nice chalky. She must be knowing that you Oh. love chocolate. Thank you for the chocolate. बोले हम लोग. आणि ओ माका पण मामाने सोयीजली नाही एमदारागे सोयीजली पण मामाने दाखवला. Yeah. असे. मामान माका लिपस्टिकाचे सेट Masha, दिला. what? अरे मामान माका लिपस्टिकाचे सेट दिला अँड आय अनबॉक्स करून दाखवते. 12 शेड्स असतात इथून तो. Ta-da! शक्की शापाई आहे बोरी. एक लाईट एक लाईन दाखवते. और हाँ मामा एक गिफ्ट के पास सारखं. Now I'm missing. आता एमदारागे गिफ्ट एमदारागे गिफ्ट ऑफ. वो एमदारागे गिफ्ट तुम खबर आहे त्याचा. नाही तुम्ही मला ती कहाणी आहे. जेव्हा एमदारानं मग गिफ्ट दिलं ना मग लिटरली दिसलं की त्याला मग बॅग दिलं बघा लायक स्कॅट फ्रॉम फ्रॉक्स आणि एक पार्टी त्याला म्हाका बॅग दिलं हरे म्हणा मेळ्ळें आनी इतू बॉब गायलें हो गिफ्ट दिला बट तेंचे म्हाका गिफ्ट दिला न्हू. असो एकदम शॉक जाता म्हाका किती हाजीर तो. ओ तेण म्हाका धार काडपाचो हातोर दिला आनी तेण म्हाका सांगला पेन्सिला ए धार काडपाक हात राहा तूं तुगे नाकटा धार काड आनी तुगे जिबे धार काड म्हळ्यार सेम गे बाबा कितें बरो आनी हो सगळ्याक बेस्ट
गिफ्ट हांव फ्रेम खोलीक घातले फ्रेम खोलीक घातो हांव रुमाक बरें आसा हेजें धाकटो ग्लास आनी हो रे लायफ टायम देखून यूज जातालो हेजे कोण गो ते सुरी न्हू गो सूर्य धार काढ गो तुये बटाटे ना सूर्य न्हू ए फायलरान तो नाकटा कोताय जाल्यार ती फायलरा हें काबार न्हू हेगे कांय काबार लागता हेच्यात लायफ टायम देखून धाकटा बरो हा थँक्यू रे बा थँक्यू तू चड तिकीट मुगे रे आणि एनी आला न्ही एक तो ओ म्हाका लेटिसियान दिला बरें क्यूट पॅकेजींग चोय ना सो बट पॅकेज आणि कोण बाहेर काढ्यो I like to do murder. So murder. Oh wow. Perfume. My heart. अच्छा है मेरे. अब जब बात सीधी उंगली मैं शाटला काट रहा है ना मैं शाटला काट रही हूँ होय मुखार आणि ती पुरा ये इश्वर मंत्र राहून दिसत पुरा रोज सो टाय सॉरी नको पण नाता दार काढायला नाही ना सो जो ओस्ट बोले असते ते मुझे टाइम लागो रही see the bottle बोले हाँ सो Thank you so much, Leticia. Kasta. Perfume bora. Like that. आणि म्हाका मुगेले नेबरान दिले ओके जेनीन दिले म्हाका हॅबन हे म्हाका मुगेले रेंटवाल्याक दिले तो लेसन बॉक्स बरो व्हडलो जाल्यार दिसत म्हाका हितून म्हाका भांगार घायला आसतले बरे बोन मैडम जियो अपनी जिंदगी व्हडली लागता म्हाका ओह बाय हे म्हाका मोठी कोता मुगे आनी खूब गागी चॉकलेट इज टॉप क्यों दिया तुम लोगों ने मुझको इतना सारा चॉकलेट पर थैंक यू सो मच थैंक यू गुड नाइस एक ना होगी शॉपिंग का ओके ओ अनबॉक्स करूया ओ म्हाका विनोदान दिला ओके ओय ओ म्हाका विनोदान दिला मग दिला मग आणि मग हा पिठो तो चॉकलेट खाईन दिले थँक यू विनोद ऑल सी सो क्यूट हॅपी बर्थडे डियर होय गे बाबा ते किती तू हे करून द्यायला झाले चल हॅपी बर्थडे डियर आणि मिकी माऊस आहे मिकी माऊस आहे फॅमिली या क्यूट आहे आणि ऑन ना ओय नी तुम ना तू वेंसरा in you all the best happy 19 let's unbox this gift packaging is quite good हा ना what is celebration chocolate
लाईक लिटरली सगळ्या खबर आहा आय लाईक चॉकलेट आणि म्हाका सगळी चॉकलेटच खाताय नाइस नाइस थैंक यू बेबो थैंक यू अली और ओ जिंगूर कोणता अमन अमन केक हाडलो ती ऑन नो तेम केकूय हाडली सो तो व्हिडिओ चोयला नाजाल्यार नेक्स्ट व्हिडिओ येतलो सो थैंक यू सो मच बघा मुकेशान दिला मैडम तुमको ये ठीक बोलते हैं मैडम ये ना आपको हमारी याद दिलाएगा इसमें क्या है ऐसा जो मुझको याद अरे फैमिली भी मगू असतो ने मोबाईल घेतलो 100 कवर मोबाईल मोठे असं इटे आवश्यक होय एमा असतो बरं पाव तुम्ही दिलं. ये पहला ही डर तो मेंढक कोई पैक करके दिया मामा होली फैमिली ब्रो ओह गॉड याद तो अभी सच में याद बहुत आएगा जब इसको देखूंगी ना आई ऑलवेज रिमेम्बर यू थैंक यू सो मच एंड गाइस मदम मैरी जोसेफ आणि जीसस लाइक द होली फैमिली बरी हानो थैंक यू मुकेश थैंक यू सो मच बरी हानो बेजार कर गया आणि गिफ्ट आहे आणि ओ म्हाका मुगे फ्रेंड सानियान दिला मुगे नेबो आणि तेच भितर आनी काय मग स्वीट्स जाले तर म्हाका तो बिस्किट न्हू घेतो केसो ना लाड ते लाड न्हू ते एक पाशी बिस्किट दिसते म्हाका बरे यमी लागताय ते हाच्याक सॉफ्ट असताय बरे टेस्ट करून सांगता हा बोली ना बाशी थैंक यू सो मच रात मैच खाना नहीं खाए. सब लोगों को पता है वेल्सिला बुक्कड़ है वेल्सिला को सब लोग मस्त गिफ्ट दिया जर्सी का गिफ्ट तो मस्त और भी मस्त है जर्सी को पता है ना पूरा शक्ल वकल वही सब देखती है दादा सॉरी बड़े है ना When I get home, it is a गुड नाइट. गुड नाइट चलो गुड नाइट. गुड नाईट बाबा गुड नाइट द्या वो सोड आता काय बाबा सांगितले Wow. डेल ग्लास This is so aesthetic. So loud. What? मैंने खाते तो थैंक यू सो मच हमारे तो काय बजेस होते चोय आंटी बरे सत आलो थैंक यू सो मच सो मच काय बजेस होता सो ब्युटिफुल मी तुम्ही तो बरे हे बी धरून जाता इसको साखर बी गाय टेबलाचेर धरपा जाता थैंक यू सो मच सानिया सोहाना थैंक यू बोर हा रे एवनर आणि बिस्किट सोय बरो आणि किती हा I have you one gift एक that I kept you for the last. सो या किती गिफ्ट हा तो इनके गिफ्ट बरो नानू झाडा आयसो ऑनवर्ड आयस कोण एक आठवले सॉरी गाइस जोशी हाउ डेअर यू खबर आहे ते जोशी हाउ डेअर यू जोशी तो मुझको I can't show this guys we can't show this don't show it that's my gift Josie And I chose the
खाल्लं Because I like red. जोशी तिनं मग चॉकलेट Very nice. माझ्यावर आणि तिला कोण जोशी आणि मी आहे जे म्हणजे गिफ्ट अनबॉक्स करपाचे मामा चोय के सानी आणि ते दिवचे कास्ता दा थँक यू सो मच सगळ्या मुगे बर्थडे अटेंड करपा आणि म्हाका पैशी मेळ्या पैसा भी आया यार मेरे पास बहुत ज्यादा पैसो हा आंटी देखो दे म्हाका पैसा पण पैसा सांगपा ना की तू आता बिकॉज हांवें चोयलो ना बट म्हाका कॅश मेळ्या भरपूर कॅश मेळ्या भरपूर मेळ्या तुमी येयी चोरूंक क्या बोला तूने नहीं पहले क्या बोला चल चला भरपूर म्हणजे थोडीशी कॅश मेळवा का ओके तर विथ दिस आय गेट अनबॉक्सिंग ऑफ माय गिफ्ट इज काबार एमना दिंगो एमना देशो एमना तुमगे बाव वचो देख बाबडा जार जाला ऑल थँक्स टू माय ब्रदर रितू रांगीला हितून जेवण रांदीला एंड होरे आमगे गिफ्ट होरे बरे हाय जसी थँक यू सो मच सिम्बा न्हू ते सिम्बागे तिकी तो सिम्बा के तिकी तो वो ती तुम्हारा कैसा है ये बर्थडे है तुम्हारे तुम हां मी घेतोय ओ आती ती वेळा तर थँक यू सो मच गाइस किती नेलो नाही सिंबाली Thank you so much for watching our vlog. It's an unboxing also. And see you all in next video. Once again, Jessie, thank you so much for this 19 gifts. Thank you. Are Titwa Saidi goes. Thank you. Thank you so much, Jessie. Thank you. Abdul, thank you. Horot di chamun na horot no kitu dege to. And chalo. Till then, take care. Bye bye. Good night. Good night.